जेला आप इंस्टा में गजब देखे अउ गजब मजेदार दे रहे। हाँ, हमर महतारी मन नहीं जानत होही, लेकिन हमर युवा संगवारी मन जरूर जानत हे। कौन से? नाचे मन मोर संगी तोर मया मा, नाचे मन मोर संगी तोर मया मा, पीरित के बांधे रहिबे डोर। पीरित के बांधे रहिबे डोर। तैं रतिहा के चंदा मोर। अच्छा, कौन कौन सुने गाना ला? कोनो कोनो सुने हो? सुने हो। बिक्कट चले रहिस हे गाना। अउ तुमन इंस्टाग्राम नहीं चलाव ना तो तुमन नहीं जानत। लेकिन एकर बाद जो गाने वाला हों तेकर सब झन जानत। तैं रतिहा के चंदा मोर, जिनगी म कर दे अंजोर। अच्छा, ये गीत ला कोन कोन जानत हे? जियत ले दाई ददा पानी नहीं पावे। जानत हो? ये गीत ला गजब मया दुलार अउ बिक्कट झन स्टेटस लगाए रहिस। दाई बाकी में हमन कतको दिखावा कर ले, दाई ददा जब जियत रहिथे त एक लोटा पानी नहीं पूछे, अब मर जब जथे ना त ओकर बर कोनो भागवत करवाथे, ओकर आत्मा के शांति बर कोनो रामायण करवाथे। अरे भैया, ओकर आत्मा तो ते कलपा डरे, जियत त ते एक लोटा पानी नहीं पूछे, मर गे तेकर बाद बड़े बड़े आडंबर करना तो वो का काम के? मैं नहीं कहा पितर झन मना, कम से कम पितर मना दे, तेकर बहाना कम से कम वो मरे दाई ददा के सुरता तहू कर, बला चिला तहू चढ़ा दे। अगर कहूँ पितर नहीं दिस ना तो वो नहीं होती। अरे मर गे ते छोड़ ना, का याद करना, आगे की जिंदगी देख रे भैया, दू चार झन लइका उइका मन के बारे में सोचना है, ऐसे होथे। तो घर में रामायण, घर में गीता, घर में पुराण गीता जी, घर में रामायण, घर में गीता, घर में पुराण गीता जी। अरे घर ही सुंदर मंदिर है जिहाँ देवता है माता पिता जी। तो मोर मन से एक भाव निकलिस का, अरे जियत ले दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनावे। रे भाई मरे मा पितर मनावे। ना, ला, ला, ला। जियत ले दाई ददा पानी नहीं पावे, जियत ले दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनावे रे भाई, मरे मा पितर मनावे। अउ घर मा बरा चीला बनावे, घर मा बरा चीला बनावे, कौआ ला दादा बनावे रे भाई, कौआ ला दादा बनावे। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बौराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बौराए। ये गीत ला आप सब यूट्यूब में सुने हो, सुने हो? और नहीं सुने हो तो यूट्यूब में सर्च करके सुन लो, ताकि हमरो मन के व्यू बाढ़ जाए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र जी की, प्रेम से बोलो अपने अपने माता पिता की। अरे एक गीत अउ आए रहिसे, जेन गीत से ही मोर शुरुआत होए और जेन गीत के बाद ही मैं यूट्यूब में कदम रखे, ओकर बाद न जाने बहुत से गीत आए। पहला गीत रहिस, जेला मैं खुद लिखे रहे हूँ, दुनिया के दशा देख। अच्छा, लॉकडाउन ला कौन कौन जानत हे? सब जानत हो? कोरोना जानत हो? अब कोरोना टाइम में एक ठो गाना चलत रहिस, कौन से? बहुत सुघर गाना, कौन से? जगह जगह पुलिस के डेरा। अच्छा, एला सुने रहे हो? एला सुने रहे हो? सुने रहे हो ना? हाँ। घर में बैठे बैठे सोचो, का करो, का करो, का करो, कुछ तो होना चाहिए यार लॉकडाउन में से। तो मैं देखे हूँ, कहाँ कहानी बताओं कि नहीं करो, कैसे लिखाय गाना? मैं देखे हंव हमर गांव के एक झन टूरा, हमर पड़ोसी टूरा। ओ बेचारा सगाई कर डरिस हे। अब आजकल के नियम हे दाई, सगाई होथे तहन मोबाइल गिफ्ट में बड़ा, मैं जानथंव तो। मोबाइल गिफ्ट दे रहिथे, अउ फुसुर फुसुर गोठियाथे। अउ जब गोठिया गोठिया के मया पीरित बाढ़ जाथे। अब आजकल के लइका मन बात करथे त मया बाढ़ जाथे, लेकिन अचानक लॉकडाउन हो गे, लॉकडाउन होइस त कटाकट बंद, बिहाव होना बंद, हैं? अब बिहाव करही तहू बड़ा मुश्किल से, सब डहर के आना जाना बंद, कार्ड छपाय ते अपन घरे माढ़े बंडल के बंडल कार्ड, हैं? कपड़ा लत्ता लेवाय, ओते ओते सब सामग्री मन लेवाय, सब बंद कटाकट। अच्छा ओकर बिहाव होने वाला तीसरे दिन में लॉकडाउन हो गे। वो टूरा छटपिट छटपिट करत, त ओकर जेन पत्नी होने वाला रहिस हे लड़की, अपोजिट पार्टी के, वो हा फोन लगाथे। अब फोन लगा के कथे का? डारा रे डारा ये दे आमा के डारा। घूमे बर आबे हमर पारा रे। लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। नेवता देवत। इहाँ साले, इहाँ का कथे, कारड भेजे हे, बिहाव बर नेवता दे हे, त बिहाव कारड ला टिकावन ला फोन पे करत हे, आय? नेवता सगा मन आ नहीं सकत हे, अउ ते मोर मिले बर बुलात। तो लड़की अपन मयारू बुलाथे। डारा रे डारा ये दे आमा के डारा, घूमे बर आबे हमर पारा रे, अउ लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। तो ये गीत ला सुनना चाहूँ, ये गीत ला सुनाहूँ, ओकर बाद फिर सोहर करबो, है ना भैया? डारा रे डारा ये दे आमा के डारा, डारा रे डारा ये दे आमा के डारा, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। तो लड़का कथे का? यहा कोरोना मा कोन हर आही, यहा कोरोना मा कोन हर, जेन हर घर ले बाहिर जाही हो, जेन हर घर ले बाहिर जाही हो, जाए जाए पुलिस के परसाल खाही। तो भैया लड़का कथे, "या कोरोना म कोन आही भैया? इहाँ तो घर के आगू में मोसा मन खड़े हे, डंडल धर, हैं? घर के बाहर निकलबे तो डंडल बरसात हे। देख भैया, मैं नहीं आ सकूँ।" त लड़की कथे का? "चुपचाप आबे, तेला कोनो जानत हे?" त लड़के कथे, "चुपचाप आव, चाहे हवा म उड़ात आव। इहाँ पुलिस मन चारों डहर, पूरा ओकर मन के खौफ हे, डर हे, घर के बाहर नहीं निकल सकत हे।" लड़की कथे, "चुपचाप आबे, तेला कोनो जानत हे?" त लड़का कथे का? जगह जगह मा पुलिस के डेरा, जगह जगह मा पुलिस के डेरा, कतको दिल में हवा हो, कतको दिल में हवा हो, यहू बेरा नोहू बेरा, तोर ले तोरे करा। तो मैं तो नहीं आ सकूँ भैया, अब मैं तो आहूँ तो बिहाव करहूँ। तो लड़की बोलथे, "वाह बाबू, तो नहीं आऊँ कि कहा था, मोला ठुकरा था।" तो लड़का कथे, "देख, शादी तो मैं तबे करूँ जब तक लॉकडाउन नहीं खुले, तब तक शादी नहीं करूँ।" पहला शर्त। दूसरा, तोला इंतजार करे के शक्ति हे तब तो इंतजार कर, है ना? काबर तो वो समय एक ठो डायलॉग चल रहिस, का बताऊँ, जमत हे तो देख भी तो। हाँ, देख भैया, इंतजार करे बर हे तो कर, नहीं तो फिर देख। जमत हे तो देख, नहीं तो दूसरा जगह देख। तो लड़की कथे, "वाह बाबू, मोला ठुकरा दे, ते घूम फिर के मोरे करा आबे।" तो लड़की कथे, "वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा।" तो लड़का कथे, "हाँ यार, घूम फिर के तो तोरेच करा आहूँ।" तो लड़की कथे का? "वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा, तोरे करा मैं आहूँ, 12 झन बरतिया मैं लाहूँ, लॉकडाउन के नियम मा बिहाव रचाहूँ, तोरे करा मैं आहूँ, 12 झन बरतिया मैं लाहूँ, लॉकडाउन के नियम मा बिहाव रचाहूँ।" इस टाइप के ये गीत रिहिस, जेला गजब मया दुलार प्रेम आशीर्वाद देव, तेकर बर आप सब ला बहुत बहुत धन्यवाद।